साजन संत करो आन त्याग जपो हरि नाम आन त्याग जपो हरि हो साजन संत करो आन त्याग जपो हर साजन संत रात 14 वचन साहब हलो आओ संत मिलो मेरे भाई मिल हर हर कथा करो बिलावल राम बिलावल माना खुशी श्री राम सभिनी साम्हूं वारनि खे संत जे संबोधन सां सॾु कनि था अचो मुंहिंजा संतो मिलो मेरे भाई उते भाई जो तकलीफ़ ॾिनो मुंहिंजा भाउ अचो मिली हरि जी कथा कयूं हरि जो जस ॻायूं हिते साहिब साॻो पंचम पातशाह सुखमनी में साजन संत सजण संत सजण जेको वक़्त ते सुख ॾे श्री राम संत सदाईं दयाल संत मिलन जग सुख समना है ज्ञान ऐं सुख जो साधन संतन मां मिले थो अहिड़ा सजण ॿिया कहिड़ा श्री राम स्वामी साहब खे चवणो पइजी ठोके वॼाए ॾिठ में जिए जहान जा सबको मतलब पंहिंजे थो ॿुधे ॻाल्हाए पर रे मतलब को महद जन जो सम्झू सम्झाए वरी बि पंहिंजो अंश सम्झी पंहिंजो स्वरूप सम्झी वरी सम्झाइनि था सम्झ पाण खे तूं केरु श्री राम तंहिं लाइ आन त्याग जपो हर नाम ॿियो पासो छॾे हरि जो नाम जप मन चित ऐं मन ओॾे हुजे बाक़ी शरीर सां पंहिंजो व्यवहार परिवार जो कमु कर इन सां कहिड़ो फ़ाइदो थींदो सिमर सिमरे सिमरे सुख पाओ सिमर माना यादि कयो थी यादि कर वरी कंदो रहो रोटी खाधी आहे अञा खाईंदासीं वरी खाईंदा बि रहंदासीं धंधो कयो आहे कंदा रहंदासीं धन ईंदो प्रभु जी यादि कंदे तो सुख पाईंदे सिमर सिमरे सिमरे सुख पाओ आप जपो और नाम जपाओ भाई आप जपो नाम जपाओ आप जपो नाम जपाओ कबीर साहब और मुरारी बाबू जी ॻाल्हि यादि अची वई श्री राम हेॾे वेश्वा जो घर आहे सेठ अची उहो नाच गाना कराए थो हेॾो कबीर साहब जो झूपड़ो आहे भॻवान जा हरि गुण ॻाए थो खुले दिलि सां सेठ जे उन गाननि जे ॿुधण में भंग थो पए त हेठि कबीर साहब खे शब्द थो ॿोलाए बाबा तूं पंहिंजो आनंद वठ पियो असां पंहिंजो आनंद वठूं श्री राम पिछाड़ी झूपड़े खे बाहि लॻाई
ये सब जेका आज़माइश थींदी जॾहिं प्रभु जो रूप संसार खे सम्झनि था, पिटींदड़ व्याध में पूंजींदड़ व्याध में जेके साहींदा उहे हिकु ॾींहुं सहंदा। श्री राम आज़माइश में प्रभु संसार मां कराईंदो, वरी झुकाईंदो बि संसार ते। जिन जिन वॾो दुख आयो संतन खे वॾा चेला ॻोहे पिया, इहे हज़ारे तास भॼा पिया। श्री राम मुरारी बापू जो रामायण पढ़ण मिलियो, शुरूआत में लिखियो त रामायण जी महिमा चई स्टेशन ते वेठा आहिनि, हिकु प्यारो रामायण जो पढ़े वेठो, हिकु नवयुवक जोड़ो वेठो आहे, नओं दूल्हे दुल्हन शादी कयल, उन ट्रेन में हुनखे चढ़णो आहे। तो जवान चई थो अचे, पोइ पंहिंजे ॻाल्हियुनि जो इश्क में उन घरवारी सां हुनखे भंग पियो पए, भरिसां जे पढ़े पियो, चएसि पियो हिते ई रामायण पढ़णो आहे। चई हा बाबा, हे हर वक़्तु कमु ॾींदड़ आहे। पर बापू लिखे थो, खैर गाॾी आई, मथे चढ़िया। श्री राम कुदरतन उन गाॾे में ॿई चढ़िया, रिजर्वेशन हुयो। चढ़िया जे तो हो आशिक़ चढ़ियो, पर उहो सीटां बि हिक ई में हुयूं कंपाउंड में। वरी हुन अंदरि अची करे साॻियो रामायण शुरू कयो। हेॾो हे बि वरी उते ई उन जी सीट उते वेठो। चए सो हिते बि रामायण वरी खोली वठो। चए बाबा इहो ई कमु ॾींदो। श्री राम हाणे हुनखे हूअं ई न पियो वणे, वरी जे हे चए त हे ई कमु ॾींदो त खार पियो लॻेसि। बसि हिते थोरो ई गाॾी हली मस झटको खाए पइजी वई। पुछण ते ख़बर पई त जेका घरवारी गॾु हुअसि उहा पोयां हुअसि, हे अॻ में वेठो अचे, त उहा उन जो ई एक्सीडेंट थियुसि। उनखे चाढ़े न सघियो। ॿार जो निकितो त उहा घरवारी हिकिड़ी पई आहे, उहा उतां चढ़ंदे उन दर ते सिंगलनि अॻियां अची वियो, किरी पई। हे टपड़ त खणी आयो, पाण त वेठो, पर घरवारी खे न संभालियो। मोटी अची चई मुंहिंजी घरवारी किरी पई आहे। चई पुट इहो रामायण पढ़ियल हुजे हा, इहा भूल न करे, अॻ में उन खे चाढ़िया, पाण पोइ चढ़िया। इहो बापू पंहिंजे रामायण खे भूमिका में ॼण इन ॻाल्हि खे ॿुधो त रामायण केतिरो कमु ॾिए थो। भॻवान जो नालो आप जपो और नाम जपाओ, मुसनी खे भगत भाए तरिए संसार। हाणे हिते अचूं त पति जी स्त्री पोयों रहे, ईश्वर असांखे ॿुधी ॾे, तर्क पैदा करे, प्रश्न पैदा करे। स्त्री पति जे पोयों हले, अॻियां हले। राम पोयों हलणी आहे, अॻियों खे हलणी आहे, पोयों हलणी आहे, पोयों हलणी आहे। पर पोयों हलण खां पोइ बि लक्ष्मण वांगुरु पोयों खे संभालींदड़ हुजे। छा सम्झियो? सीता पोयों हली, अॻियों हली। स्त्री में सीता जो वध में मिसाल ॿुधबो आहे, दुनिया जे तख़्त ते ॿियो कंहिंजो, त पोयों लक्ष्मण हुनखे संभालींदड़ हुयो न त हुनखे अॻियां करणो आहे। नंगनि खे नज़र में रखणो आहे, नंगनि खे नज़र में रखणो आहे। नंग पाल स्त्री बि नंग आहे। श्री राम टपड़नि खे नज़र में रखणो आहे, या त हुननि जे पोयां संभालण वारो हुजे। जॾहिं संभालण वारो न आहे त पोइ कीअं थींदो? बसि हिते भुल थी वई। ओ भगत भाई दरिए संसार, हल्को न वठो इन शब्द खे। असांजो 15 न भुलाइयूं थियनि थियूं। मर्द अॻियां हलनि था, ज़ाइफ़ां पोयां हलनि थियूं। कोई बि झटको अची वियो न, अॻियां हलंदियूं रहंदियूं त नज़र में हूंदो न, कंहिंजो बि पासो लॻो या झटको थियो त काबू करे वठंदासीं। पोयों छा बि थी वियो न थींदो, अवश्य थींदो, संभव आहे। श्री राम हर स्त्री खे ॿुधाईंदी, तेसिताईं लॻो हलियो वियो, पर साम्हूं त नज़र में आहे। बसि भुल न कजो, हल्को शब्द न वठो। हिन स्टेज ते उहो अर्थ ॿुधाइबो जेको समाज खे पकड़े। इहे भुलां घणी थियल आहिनि।
वावा भगत भाई तरिए संसार, भगत भाई तरिए संसार, भगत ओ बिन भगति तन हो सी छारो, बिन भगति तन हो सी छारो, वावा बिन भगति तन हो सी छारो, भगत भाई भक्त जेको संतन में ज्ञान मिले वो कर्म में अचे, उन्हीं के ही भक्ति चइबो आहे। हे भक्ति जो एक सरल और उत्तम हिस्सो आहे, पर हे ही भक्ति थी वही। ये भक्ति तो बाहर व्यवहार में कर्म में ईंदी तॾहिं समझबो त असां सत्संगी कीअं बणियासीं। असांजो जीवन भक्तिमय बणिजी वञे, शेवामय बणिजी वञे, बंदगी बणिजी वञे। पर भाव सां उहा भक्ति प्रदर्शन सां न, ॾेख सां न, मां भलो माण्हू आहियां, सत्संगी आहियां, भाव सां। भगत भाव तरिए संसार, संसार में तरण जो इहो ई उपाय जेके संतन में ज्ञान मिले भक्ति में अचे। न त बिन भक्ति तन होसी छार, तन होसी छार पाण खाई पी मरी वेंदो, पोयों जे लाइ कोई यश जो शरीर छॾिजी न वेंदो। भक्ति भाव सां हलंदो, जंहिंजा मेला मल्हायूं था, छा हुन खाधो पीतो न, कपिड़ा न पातो, गृहस्थ में न हलिया, श्री राम। कई संत व्यवहारी भी बणिया, पर इहा ॻाल्हि हुई जो भक्ति भाव हुयो। न त तन छार मिटी सभु कोई थी वेंदो, पर हुनजो कोई यश जो शरीर आहे। सर्व कल्याण सुख निधना, सर्व कल्याण सुख निधना, सर्व कल्याण सुख निधना, सर्व कल्याण सुख निधना, हिकु सुख न, सर्व कल्याण और सुखन जो खजानो मिली वञे। सुख निधना, श्री राम श्री राम। भगवान कृष्ण जे गीता जे 18 अध्याय जो ॻुझो ज्ञान हिन अखर में अची वियो। शरणागति ईंदे तुंहिंजो योग खे मां कंदो, तुंहिंजो कल्याण मां कंदो। कंहिंजी शरणागति? मन खे नाम जी शरणागति। मन खे बस नाम जपींदे पियो तुंहिंजी रक्षा थी वेंदी। हे संतन जो छा ॾिसो था, नाम जी महिमा है बाबा। सर्व कल्याण सुख निध नाम, सुखन जो खजानो और सर्व कल्याण। योग खेम कबीर खे राजाऊं झुकाए छॾियईं, ॿियो इन खां ॿियो योग ॿियो कबो लाइकी ॿी थींदी आहे, इन खां मथे जिते राजाऊं बि झुके। राम सर्व कल्याण सुख निध नाम, छल असां अखियूं खोलनि ॿुधी जूं। बूढ़त जात पाए बिसराम, बूढ़त जात पाए बिसराम, ओ बूढ़त जात पाए बिसराम,
सत्संग ते विया महाराज ब्यास वारा अचनि था 3 चौथी टाइम जी ख़बर पइजी वेंदो। श्री राम भारत में वेठाऊं सभिनी खे संतन में कमु पवंदो, जीअरने पवंदो मर्दे पवंदुसि केॾो बि पाण खे सॾाए। मैट गति कराइण लाइ वेंदा ई वेंदा हरिद्वार, केर भी हुजे, सम्झो न। पर जेकॾहिं भाग थियो साईं सत्संग ते कहिड़ो बि मंत्री पहुतो छा हुते फूलमाला पाईंदसि या स्वागत वठंदसि, जेको आहे वेही रहे चुप करे हलियो। बद में तुम जल्दी में आयो वञो, VIP काली वग़ैरह थियल आहिनि, हल बाबा जल्दी हलियो आयो। श्री राम बस नाम वारनि जी वॾी महिमा आहे। ॿूॾत जात पाए विसराम, ॿुॾी वेंदड़ बि विसराम पाईंदो। असां माया में ॿुॾी आऊं, नाम मात्र एको भाव। श्री राम आख़िरी में साथ ॾियनि था, सगल दुख काहो वतनास, सगल दुख काहो वतनास, नानक नाम जपो गुणदास, ओ नानक नाम जपो गुणदास, सगल दुख काहो वतनास, सगल दुख काहो वतनास, हर वक्त संत बाबा कोई भी दुखी कोई भी घुरजाओ सिंधु जे संतन जा अखर ॿ हूंदा। बाबा साईं खे यादि कर, साईं भलो कंदो। छा अखर ई ॿ बस टियों अखर ई न वञ दस पता छाजा। साईं खे यादि कर, साईं भलो कंदो। भलो करे रहियो आहे पर तोखे न महसूस आहे, हाणे यादि कर वञे बस, तो तोखे दुख थी न लॻंदो। यादि न कंदे तूं सुखी भी दुखी आहे। तूं यादि कंदे जो नर दुख में दुख नहीं माने। दुनिया में मर्द हुआ दुख हूंदे भी दुख करे न मने। राम चवंदा सगल दुख का होवत नास, सभिनी दुखनि जो नाश थी वेंदो। नानक नाम जपो माना चओ, नाम खे चओ। गुण तास जेको गुण जो खज़ानो परमात्मा तुंहिंजे हृदय खे शांति ॾे। शीतल थी वे नानका जपंदड़ो हरि नाम। असां छड़े मन सां न, दुख सताए थो जीअं चिल्लायूं था, रोऊं था, फरियाद था कयूं, पर उन महिल उन फरियाद में छड़ो वाहगुरु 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 सतनाम इहो चयो थो, जीअं ॿुधे नथो, पंहिंजी फरियादा करे थो, रोए रड़े अथो, पर भॻवान जो नालो नथो वठे जेको उनखे शांति ॾे। संत कहिड़ी दुआ ॾींदा बाबा, वरी बि सम्झे ई नथो। सगल दुख काहो वतनास, नानक नाम जपो गुणदास, ओ नानक नाम जपो गुणदास, नानक नाम जपो गुणदास, नानक नाम जपो गुणदास, नानक नाम जपो गुणदास, सगल दुख काहो वतनास, सगल दुख काहो नाम जपो गुणदास, नानक नाम जपो गुणदास, ओ नानक नाम जपो
नानक नाम जपो गुणदास, जपो गुणदास, जपो गुणदास, सुखमनी सुखमृत सुखमनी सुखमृत प्रभु नाम, सुखमनी सुखमृत प्रभु नाम, सुखमनी सुखमृत प्रभु नाम, भगत जना के मन विश्राम, भगत जना के मन विश्राम, ओ भगत जना के मन विश्राम, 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 सुखमनी सुखमृत प्रभु नाम, सुखमनी सुखमृत प्रभु नाम, भगत जना के मन विश्राम, भगत जना के मन विश्राम, भगत जना के मन विश्राम, भगत जना के मन विश्राम। सुखमनी सुखन जी मणी माना असां गृहस्थीनि जे लाइ सॼो ज्ञान भरियो पियो आहे। गुरु अर्जन देव गृहस्थी विया, श्री राम अमृत न नास थियण वारो प्रभु जो नाम, भगत जना खे मन विश्राम। भक्तनि उन नाम खे मन में वसायो, वो सदाईं विश्राम में आहिनि, हर स्थिति में, हर हाल में, मान में, अपमान में, घाटे में, नफ़े में, गिला में, नेकी में, दुख में, सुख में, संयोग में, वियोग में, हर वक्त रज़ा में राज़ी। भगत जना के मन विश्राम। श्री राम। हे पूरन परमात्मा पापों का करतात्मा, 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 विश्व बने धर्मात्मा, विश्व बने धर्मात्मा, विश्व बने धर्मात्मा, ओ हम सब तेरी आत्मा, हम सब तेरी आत्मा, हम सब तेरी आत्मा, हम सब तेरी आत्मा, हे पूरन परमात्मा पापों का करतात्मा, हे पूरन परमात्मा पापों का करतात्मा, किया सब संसार रहे, किया सब संसार रहे, दुखिया रहे न को, दुखिया रहे न को, हम सब की अभिलाषा भगवान पूरी हो, हम सब की अभिलाषा भगवान पूरी हो, बाबा धन ध्यान संतान से वंचित रहे न को, वंचित रहे न को, हम सबकी अभिलाषा भगवान पूरी हो, हम सबकी अभिलाषा भगवान पूरी हो, बाबू विश्व बने धर्मात्मा, विश्व बने धर्मात्मा, विश्व बने धर्मात्मा, विश्व बने धर्मात्मा, हम सब तेरी आत्मा, हम सब तेरी आत्मा, ओ हम सब तेरी आत्मा, हम सब तेरी आत्मा, पूरन परमात्मा पापों का करतात्मा, हे पूरन परमात्मा पापों का करतात्मा, श्री राम जय
श्री राम जय राम जय राम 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 श्री राम जय राम जय रामकृष्ण भगवान और गुणान सतगुरु शरण घोट की जा साई पावजा साहिब की सतगुरु साई गोपाराम साहिब की सतेज साई सतराम दास साहिब की उजवड़ते साई गोपाराम सतगुरु शाह बाबा साई आसुराराम साहिब पूज्य मिठड़ी माता साहिब सर्व संतन महात्मा